महिलांको हातरे शासन डोरी भरोसा करिसेंती मोहन सबुठी आगरे रहिसेंती नारी महिला को प्राधान्य देउछंती मोहन सरकार। ओडिशा पाइला प्रथम महिला मुख्य शासन सचिव 1991 बैचर आईएएस तथा उन्नयन कमिशनर अनु गर्ग परवर्ती मुख्य शासन सचिव भाव नियुक्ति पाइछंती। वर्तमान मुख्य शासन सचिव मनोज आहुजांको कार्यकाल चलित मास 31 तारिख में शेष होउछि। जनवरी 1 श्रीमती गर्ग नुआ दायित्व संभाळिबे। साधारण प्रशासन विभाग पक्षरु ए संक्रांत निर्देशनामा आज प्रकाश पाइछि। 2029 मार्च रे श्रीमती गर्ग अवसर नेबे। अवसर पर्यंत से जदि मुख्य सचिव रुहंती तेबे तांकर अवधि 3 वर्ष 3 मास रहिबो। महिलांक हातरे शासन डोरी ओडिशा रे हेउछि महिलांक जय जयकार। गोटिए परे गोटिए उच्च पदवी रे महिलांको मिलुछि अग्राधिकार। ओडिशार शासन भार एबे बीजेपी सरकार हातरे। सरकार को आसिबा परे बीजेपी तार कहिथिबा प्रतिटी कथा को वास्तविक रूप देबाको लागि पड़िछि। जहा होई नथिला बीजेडी काळे ताहा हेउछि मोहन सरकार को बेले।